ढोड़िए चटवावता। हे हमर भौजी लो तनिका लाज शरम लागता कि ना हो के तनिका मुंह पर साफ चपले चपले मारी। ई बताई जे रउआ त देश के सेवा करे आइल बानी, लोग ढोड़ी चाटे त नहीं आइल। भैया मर से रहूंगा फौजी का बेटा हूँ ना, कब झुकल बना ना कब फौजी झुक सकेला। तो नमस्ते प्रणाम हर हर महादेव। हम भोजपुरी गायक गुड़िया सिंह रउआ समय को बात कहे आयल हनी। मनीष भैया के जितना समर्थन बनी लो दबा के लाइक कमेंट सब्सक्राइब करे के प्रयास करम लो। काहे से तो मनीष भैया के कितना लोग विरोध करता, केहू कहता हमारा ढोड़िया के चाट लो या केहू भातारे बनावता। दुनिया के सेवा संस्कार कोइल छोरी के, दुनिया के सेवा संस्कार कोइल छोरी के, अब न चाट लो मनीष को सब ढोरी के। तो ई बताई जे मनीष भैया अकेले बानी आ केकर केकर भातार बने। जितना मनीष भैया का समर्थन बानी लो ज्यादा से ज्यादा हमरा वीडियो के रउआ लोग शेयर करम लो दबा के। रउआ लोग बताई ले जे मनीष भैया केकर केकर भातार बनी है। सब को बोले राजा हमर प्रपोजल, अब न होता हमारा से इंतजार, अब न होता हमारा से इंतजार। एहो मनीष पत्रकार हम बानी रेडी का तू बनब भातार। लोग भातारे बनावता केहू ढोड़िए चटवावताटे। तो हम मनीष भैया से हम पूछे के चाहता मनीष भैया अगर ई वीडियो देखत हो तो एकर मतलब रउआ कोनो विचार करें जे ई मतलब अच्छा गायलो बाड़ी जान कि खराब गायलो बाड़ी जान। हमरा नजर से तो खराब लागता, काहे से तो रउआ हमर भाई बानी तो हम तो कबो विरोध करम ओ लोग के, हमरा अच्छा नहीं लागत। लेकिन ई बताई जे रउआ तो देश के सेवा करे आइल बानी, लोग ढोड़ी चाटे तो नहीं आइल। हम एक आदमी सॉरी हम बात करा देतानी से इनको से हम पूछ लीजिए हाँ का बात सही बा कि गलत बा, कैसन ई बात बा। ना ई बात तो बिल्कुल गलत बा। काहे कि ऐसे कोई के ना कहे के चाहिए कहे के चाहिए, सही बात सब बहुत बात बा, सही बात बा। मनीष भैया जोन बनी बहुत अच्छा आदमी बनी, बढ़िया आदमी बनी, सही बात, समाज सेवक आदमी बनी। ऐसा व्यक्ति के ऊपर ऐसा बात बोलल बहुत गुनाह बात, बहुत गुनाह बा। सही बात बा, बहुत खिलाफ बाटे, बहुत गुनाह। ऐसे ना बोले के चाहिए। काहे से तो भैया देश के सेवा करे आइल बानी। बड़ बड़ आदमी तपस्या करते रहला, मनीष भैया के जरी लाग रहे कब हमर मनीष देश दुनिया में आई जे गरीबों का आवाज उठाई, गरीबों का मसूगा बानी। जहाँ ऊंचा नीचा होत रहला वहाँ आवाज उठावत रहनी। एकदम सही बात बा। जे भूखे रोवता तड़पता वो जे भैया जाके सब लोग के दया करता इति खून करता नहीं, माया करता नहीं, लोग देखता नहीं जे गिरल ओकरा उठावे वाला काम करता, उठावे वाला काम करता नहीं। भैया कोनो गिरावे वाला काम नहीं किनु कर ना हैं। जे लोग इतना उनका विरोध करके जेल में तेको ढुका दला से भैया हमार शेर हूंगा, भैया हमार शेर हूंगा। फौजी का बेटा हूंगा ना कब झुकल बना ना कब फौजी झुक सकेला। सही बात। फौजी के बेटा ना फौजी कब झुकल बना फौजी के बेटा झुक सकेला। आज नहीं लोग के दिन बा, फौजी के दिन ना रही आज हमने देश के भीतर 6 नंबर के जिंदगी यानी सांस ना लेती नींद ना सोती। सही बात बाटे, ए ब्राह्मणी के सांस ना लेती आ जौन देश के सुधारे पे लागल बानी उहाँ के लोग भातारे बनावता तो केहू ढोड़िए चटवावता। हे हमर भौजी लो तनिका लाज शरम लागता कि ना हो। इज्जतदार घर के तनिक नहीं खुलो, बेइज्जती घर के बाड़ू लो। तनिका मुंह पर साफ चपले चपले मारी, एगो भुइया ना चपल गिराई तनिके मुंह पर से, समझ लो। खच्चर लो तू नहीं खच्चड़ी बाड़ू से करे छिनरी भौजी नहीं हमारा उसा इतना मार मरियन मनीष भैया तनिके जो हॉस्पिटलों में दवाइयों ना मिली तनिके खाएला। हमरा वीडियो के मनीष भैया रउआ देखत हो हम तो कुछ विशेष रउआ बोले काहे से तो रउआ लोग बहुत लोग विरोध करताटे, केहू भातारे बनावता केहू ढोड़िए चटवावता। तो ई बताई मनीष भैया अच्छा बात बाटे। काहे से तो रउआ हमर भाई बनी तो हम तो विरोध करबे करें, लोग के खिलाफ हम खिलाफ करबे करें। केहू भातारे बनावता तो केहू रउआ से ढोड़िए चटवावता।